संगवारी हो, मैं अभी धमधम हवं अउ आप मन ला प्याज के थरहा चाहिए त यहाँ धमधम बस स्टैंड पास मिल जाही। अउ कितना रुपए किलो भैया? ज्यादा होना तो कम पड़ी, 50 रुपए किलो। 1 किलो लेबे त 50 रुपए किलो हे, अउ ज्यादा लेबे त कम हो जाही का, जैसे कि 10 किलो, 20 किलो लेही त। अउ कौन सा प्याज है ये? ये पटेल वाला है। पटेल वाला। भूरा प्याज। भूरा प्याज है पटेल वाला। ये सब जितना दिख रहा है, सब एक ही प्याज है? एक ही प्याज है। कहाँ से हो आप लोग? महाराष्ट्र, आमगांव। आमगांव से हो, वहाँ से आते हो? हाँ। कि यहीं पे रहते हो? नहीं, यहीं पे नहीं रहते, महाराष्ट्र। संगवारी हो, एमन महाराष्ट्र आमगांव से आए हन कहाथे। और रोज आते हो भैया? हाँ, रोज। अरे यार, सच में यार। तो यहाँ कैसे आते हो? इतना दूर किस में आते हो? पिकअप है ना। पिकअप में आते हो? जगह जगह पे सब अलग अलग जगह पे दुकान लगाए हैं। हाँ। तो संगवारी हो, एमन महाराष्ट्र के हरन कहात, आमगांव के। पटेल वैरायटी प्याज है, भूरा वाला नहीं। अउ आप मन ला प्याज थरहा चाहिए त 50 रुपए किलो देवत हे, ज्यादा लूहू त कम में मिल जाही। शाम तक बिक जाता है भैया? हाँ, नहीं, 2 बजे तक के, 2-3 बजे तक के। 2-3 बजे तक भी सस्ता मस्ता जैसे भी करके 2-3 बजे बिक जाथे सब। तान एक साथ आके वापिस जाते हो? हाँ। फिर कल आते हो? अरे वाह, कितना एकड़ में ऐसा लगा है आपका? ज्यादा नहीं है, 50 डिसमिल में है। 50 डिसमिल में है? हाँ, अभी खत्म होते आ रहा है, थोड़ा सा बाकी है बस। अच्छा, अच्छा। त संगवारी हो, ये जेन साइन जींस कॉर्नर है ना, ओखर सामने में मन भैया मन बैठथे, अउ बाजू में हवय पटेल होटल, ये दे। तो दुरुग रोड है, दुरुग से बेमेतरा रोड, बस स्टैंड जाए बर एमे ले अंदर जाथे, यही पास आप मन ला प्याज थरहा बिल्कुल सस्ता मिल जाही।